هلو. هلو. جي. توهان جي شادي ٿيل آ؟ نه، توهان ڪير؟ توهان جي زال. هلو. हाँ जी। जानी आप मुझे बहुत प्यारी लगती हो। अच्छा जी। परियों की तरह लगती हो। अच्छा सच्ची जानो। शहजादियों की तरह लगती हो। हाय अल्लाह, और क्या कर रहे हैं? मजाक कर रहा हूँ। पप्पा मूंखे हिते गर्मी थी थिए। हा मुंहिंजे पुट खे गर्मी थी थिए। चलो बेटा चलो, मां तव्हांजे रूम में ॿ एसी लॻारायां थो। अबू मूंखे बि गर्मी थी थिए। मुंहिंजे दिलि जे टुकर खे बि गर्मी थी थिए। हलो पुट हलो घर, रस्ते मां 5 रुपया प्लेट वठी मां तुंहिंजी घर ॾे टोड़ थो कयां, तूं न रो। हलड़े छोरी तुंहिंजो टेम हुयो, तुंहिंजे पेर में छेर पई वॼंदी हुई। एतो तेरा माण्हू मजबूर हुआ, जॾहिं चेल ते चोटी कुॾंदी हुई। हिकिड़े दफ़ो ईअं थियो, ॿरोच खे थियो कुकड़नि जो शौक़ु, त शहर वियो त ॿ जोड़ी वठी आयो, त घर में रखी 2 महीना थी विया, आनो ई न पियो ॾिए। त ॿरोच परेशान चए आहे, आखे भाउ जोड़ थी 2 महीने थी विया, आंडा ई कोन ॾींदी। आखे चेक त करूं, जेॾी महिल चेक किथे त ॾूंहुं ई न रहनि। अदा ईद असल मां कोन कंदुमि, मुंहिंजी दिलि पर ईद विञाई आहे। ॿियो ॾुख मौला मूंखे कोन ॾिनो, मूंसां जानी कई तगदाई आहे। ॾिसो ईद ॾींहुं बि न आयो, हू माण्हू आहे त पर आयो। सुबुह जो वॾो माण्हू पंधु वेंदो न, सुबुह जो वेंदो न बादशाह, ॾिसो कीअं था रोडनि ते पुछंदे छा साहब वाक पियो करे, ऐं मूं जहिड़ो ग़रीब पंधु वेंदो चवंदा मुड़े वटि भाड़ो कोन्हे। जेको हथ जलियो थी जानी जाम शोरो तू छॾाई दे, हाल ई पयासी जे बेले में पो कंहिंजो।